नाज़रीन गोसपुर मां ख़बर आहे जेका अवां सां शेयर कयूं पिया। SSP कश्मीर कंदकोट खां इंसाफ़ मोकिलायो वियो। पुलिस एहलकार अजाज़ शाह जी पुलिस गर्दी जो निशानो बणियल ज़ख़्मी पुलिस एहलकार जावेद हुसैन चुलाणी खे इंसाफ़ ॾियण बजाए SHO गोसपुर पंहिंजे पग मटजार अजाज़ शाह जी वंगार वांदे सॼो ॾींहुं गोसपुर स्टैंड ते ड्यूटी कंदड़ ज़ख़्मी पुलिस एहलकार जावेद हुसैन चुलाणी खे क्वार्टर गार्ड कराए छॾियो। पुलिस एहलकार मथां हमलो कंदड़ पुलिस एहलकार ॿाहिरि ऐं मुतासिर ज़ख़्मी पुलिस एहलकार लाकब SSP कश्मीर कंदकोट खे घुर्जे त वाक़े जी अणधुरी जांच करे इंसाफ़ जूं तक़ाज़ाऊं सही नमूने अदा करे। ॿिए तरफ़ गोसपुर भरिसां हिकु ॾींहुं अॻु करमपुर थाणे जे हद मेन इंडस हाईवे ॻोठ फाज़िल ओगाई लाड़ो वारे इलाइक़े में अणॼातल हथियारबंदनि जी फायरिंग में मारिजी वियल चङे मुड़ुस रईस अली अदर ओगाई ऐं संदसि भाॼाई जे मड़ खे सवें हालियुनि अखियुनि सां पंहिंजे ॻोठ मीरवा जे अबाणे क़ब्रिस्तान में दफ़नायो वियो। इन मौक़े ते ॿिन्ही ॼणनि जी निमाज़ जनाज़ा में केतिरनि ई मोअज़्ज़िज़ीन सरदारनि चङनि मुड़ुसनि सियासी समाजी मज़हबी अॻुवाणनि मुख़्तलिफ़ बिरादरनि जे माण्हुनि ऐं इलाइक़े वासियुनि वॾी तइदाद में शिरकत कई। ॿिन्ही मक़तूलनि जो केस अञा ताईं दाख़िल न थियो आहे, न ई पुलिस हिन वक़्त ताईं का गिरफ़्तारी अमल में आंदी आहे, जॾहिं त वाक़े बाद इलाइक़े में सख़्तु छिकताण वारी सूरत हाल आहे। होॾां तंगवानी में 4 ॾींहं अॻु तंगवानी थाणे जी हद मां उन जे वापारी मोहम्मद मुरीद लाशारी ऐं उन जे सौट खां धाड़ेलनि हथियारनि जे ज़ोर ते विच शहर मां मोटरसाइकिल 2 मोबाइल फ़ोनूं ऐं 50,000 रोक रक़म फुर करे आसानी सां फ़रार थी विया हुआ। अॼु मुतासिर लाशारी बिरादरी भेटाई प्रेस क्लब तंगवानी पहुची करे SHO तंगवानी मौला बख़्श बुगटी ख़िलाफ़ एहतिजाज रिकॉर्ड करायो। मुज़ाहिरीन जो वधीक मीडिया सां ॻाल्हाईंदे छा चवणो हो अचो त ॿुधूं था। असां SHO ख़िलाफ़ तंगवानी जे ख़िलाफ़ आया आहियूं। असां SHO तंगवानी जे ख़िलाफ़ आया आहियूं। असांखे 4 ॾींहं पहिरियों असांजी गाॾी फुर थी, उनजे बारे असां थाणे ते वञी आया आहियूं। असां रोज़ थाणे जे चकर काटूं था। SHO असांजा मिलण लाइ तयारु न आहे, न असांजो सामान रिकवर थियो आहे। असां शहरी आहियूं, कारोबार आहियूं, धंधे वारा माण्हू, हर कंहिंखे ख़बर आहे। मैं मुंहिंजे सौट मोहम्मद मुरीद लाशारी को गाॾी जेका फुर थी हिन टाइम ते SHO रिकवर न आहे कराए ॾिनी। अञा असांखे मौतमार धमकी ॾेई रहियो आहे त मां तव्हांजे मथे FIR दाख़िल कंदुसि, मां तव्हांजे मथे हीअं कंदुसि। अञा असांखे धमकी ॾेई रहियो त तव्हां हिन केस में हथु खणो। रोज़ असांखे माना जेको आहे धमकी ॾिए थो। असां थाणे ते वञूं त थाणे मिलण लाइ तयारु न आहे। तंगवानी सिटी शहर जी हद आहे। छा सामान जेको आहे सामान असांजो मोटरसाइकिल CT 22 24 मॉडल, 2 मोबाइलूं आहिनि ऐं हिकु असांजी 50,000 कैश इनाम। पहिरियों आयो असां सां ॻाल्हियूं करियो, वरी वञूंसि था बाद में वरी बि असां ॻाल्हियूं करे ख़ाली दिलासा ॾेई करे वापसि करे मोटा करे थो। असांजे लाइ मिलण लाइ तयारु बि न आहे। असांजो मुतालबो इहो आहे IG सिंध, DIG लाड़काणा, SSP कश्मीर बशीर अहमद बिरोई साहब खे अपील था कयूं त असां सां इंसाफ़ कयो वञे। असांजो सामान जेको आहे त असांखे बर वक़्तु असांखे अपील कयो वापसि करायो वञे, न त असां ॿी सूरत में नेशनल हाईवे रोड बंदि कंदासीं। असां 3 ॾींहंनि जी SHO मौला बख़्श बुगटी खे मोहलत था ॾियूं त असांजो सामान रिकवर करायो वञे, न त ॿी सूरत में असांजो एहतिजाज जारी रहंदो। 3 ॾींहंनि जी मोहलत अथसि। तव्हांजी असांजी आला अमलदारनि खां इहा गुज़ारिश आहे त 4 ॾींहं अॻु असांजे अज़ीज़ मोहम्मद मुरीद लाशारी, फारूक लाशारी ऐं कुझु ॿिनि अज़ीज़नि खां जेका मोटरसाइकिल, कुझु मोबाइलूं ऐं पैसा फुर थी विया आहिनि तंगवानी थाणे जे हद में, जंहिंजो SHO आहे पंहिंजो बिरोई साहब मौला बख़्श बुगटी साहब। असां उन खे अपील ऐं गुज़ारिश कयूं था त महिरबानी करे बराए महिरबानी इहो सामान सॼो रिकवर कयो वञे। ऐं असां आला अमलदारनि खां गुज़ारिश कयूं था IG सिंध, DIG लाड़काणा ऐं SSP कश्मीर ख़ासि बशीर अहमद बिरोई साहब खां त तालके तंगवानी में बदअमनी ॾींहों ॾींहुं तमामु वधी रही आहे। बराए महिरबानी इन ते कंट्रोल लॻाईंदो वञे, छो त हिते सभु कारोबारी माण्हू आहिनि। जेको बि 5 बजे खां बाद में निकिरे थो उहो फुर थी वञे थो। सो महिरबानी करे SSP साहब खे गुज़ारिश आहे त हू पाण सुठे तरीक़े सां एफर्ट वठनि ऐं जल्द में जल्द तालके तंगवानी में अमन बहाल कनि। SHO साहब असांखे दिलासा ॾिना आहिनि ऐं जेको सामान रिकवर न थियो आहे असांजो 4 ॾींहं खां वठी। मतिलबु असांजो इहो हूंदो जेको कानूनी तरीक़ो हूंदो उहो असां अपनाईंदासीं। इंशाअल्लाह असां पंहिंजो 3 ॾींहंनि जी मोहलत ॾियूं था SHO साहब खे ऐं जेको सामान वापसि न कयो त असां पंहिंजो सख़्तु एहतिजाज कंदासीं। हटायो हटायो SHO तंगवानी हटायो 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 SHO तंगवानी हटायो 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 SHO तंगवानी हटायो तंगवानी जो अमन के बहाल कयो, SHO तंगवानी हटायो तंगवानी जे अमल के बहाल कयो, SHO तंगवानी हटायो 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 SHO तंगवानी हटायो।